श्लोक 8 सेशन श्लोक 12 to श्लोक 18 ताका मुखार सुचपाचे फुडें लास्ट सेशनाचे सारांश थोडे हांव सांगूक प्रयत्न करता म्हाका कळलेले तितले लास्ट सेशन श्लोक 8 तुगून श्लोक 11 आशिल्ले हे 4 श्लोक भगवद्गीताचे इम्पॉर्टंट श्लोक म्हणून आमी पळयलींची ताका चतुश्लोकी भगवद्गीता म्हणून सांगताची हंतु पूरा भगवद्गीतेचे एसेन्स अस म्हणजे सारांश असं म्हणून आम्ही पळयले हंतु देव आमका प्यूर डिवोटीले लक्षण कसं नाही म्हणून एक्सप्लेन केला प्यूर डिवोटीज केदनई देवाल बग्गे आलोचन करता असताची तांगेल मनांत केदनई देव असता आणि तांगेल जीवन तांनी पूरा देवाल खातीर समर्पण करून असताची देवाल सेवे खातीर समर्पण करून असताची आणि आमगेले देवाले बग्गे डिस्कशन करता असत म्हणजे वर्ड्स आल्सो वर्ड्स तांनी देवाल बग्गे उलयताची म्हणून आमगे अल्टिमेट गोल श्री कृष्ण आसका म्हणून देवान सांगला मागीर थ्रू प्यूर भक्ती मात्र देवाक पावच्या जाता भक्ती करचे कशी म्हळ्यार डेली चॅन्टिंग करका म्हणून आमकां प्रभुजीन सांगिल्ले लास्ट सेशनांत डिस्कशन करताना आणि केदना आमी सिन्सियर जावन सिरियसली देवाले भक्ती करच्याक शूर करताची तेदना देव आमकां स्पेशल कृपा दिता स्पेशल दये स्पेशल ग्रेस म्हणत स्पेशल ग्रेस दिवन आमगेल भितर आशिल्ले अज्ञानाचे अंधकार नाश करून देवा पावचे तसले ज्ञान दिता म्हणून कृष्णची हे जगताचे सृष्टी कारण आणि तागेल निमित्ताची हे जगत चलतस म्हणून इतले आमी पळयले डिस्कशनान तितले आमी समजून घेतले आयची सेशन श्लोक 12 to श्लोक 18 डिस्कशन करच्याक आमगेलो आसाची पूर्ण प्रेममयी गोपी देवी दासी माताजी तांकां हांव भागवत पुराण कोंकणी तर्फेन हृत्पूर्वक स्वागत करता हांगेल एक सान इंट्रोडक्शन दिवचा प्रयत्न करता हांगेल कार्मिक नाव माया कामत माताजी हांनी बेसिकली उडपाची आत्ता तांणी दुबई आसाची हांनी डिसायपल ऑफ हिज होलीनेस जयापताका स्वामी महाराज जी हांनी वाइफ ऑफ संत गोपेश्वर प्रभुजी हांगेल एक धूव आस त्रिशा म्हणून धूव आस हांनी एक्टिव सेवाधारी ऑफ भागवत पुराण कोंकणी हांनी मस्त पुरा सेवे दिता आसताची भजनामृत कथामृत एंकरिंग कोऑर्डिनेशन आणि ट्रांसक्रिप्ट आणि मस्त क्लासेस वे घेता आसताची आणि लॉट ऑफ सेवा इन दामोदर देश यात्रा हांव भागवत पुराण कोंकणी टीमा तर्फेन माताजी तुमकां हृत्पूर्वक स्वागत करता हरे कृष्ण महामंत्र सांगून तांकां आमी वेलकम करया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा ओवर टू यू माताजी थैंक यू माताजी माताजी एक आनंद नशील की कार्मिक नेम पूजा जाधव म्हणजे ओ सॉरी हाँ सॉरी पूजा यादव ना हाँ पूजा जाधव पूजा यादव ओके थैंक यू माताजी सॉरी चूक चले नहीं हाँ तसे करेक्शन आहे थैंक यू माताजी एक मिनिट
मास्ताजी तुमक सगळे दिसतात की स्क्रीन वय दिसतच माताजी. वय माताजी वय दिसतात. हरे कृष्ण. म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेले भागवत कोंकणी टीम आणि महेश प्रभू आणि माताजी मगेले खूप खूप धन्यवाद. आणि मागेली निमती हे मागेल गुरुक आणि कृष्णाक अर्पण करता. आणि मागे निमती कसले चूक जाल्यार म्हाका पयलींचे म्हाका थोडे कन्सेशन दिवन तुम्ही क्लास स्टार्ट करचेक म्हाका परमिशन दिवका. हरे कृष्ण. ओम सो आजचे आम्ही श्लोकांत आम्ही हे येवचे आम्ही हे मेन थीम आम्ही आमकां आज म्हाका दिले श्लोक 10 point भगवद्गीता 10 to 10 चॅप्टरांत 12 to 18 श्लोकास. सो हे श्लोकांत मेन थीम हांगा सांगला की अर्जुना एक्सेप्ट्स लॉर्ड कृष्णा एज द सुप्रीम इन अ सुप्रीम पोजिशन. हे आमकां हांगा हे श्लोकान सांगून दिता गोत जाता आमकां एक्चुअली. सो भगवद्गीतान लास्ट माताजीन सांगल्यावर आम्ही चतुर्श्लोकीचे माताजीन समरायझेशन सांगले आमकां. चतुर्श्लोकी इज द एसेन्स ऑफ भगवद्गीता. सो ते आधारार कृष्ण अर्जुन कशी कृष्णाक सुप्रीम पर्सनॅलिटी म्हळ्यार आदि पुरुष म्हण जाऊ हे जगताचे करता दाता जाऊ आदि देव म्हण कशी एक्सेप्ट करता म्हण हे तागेल रियलायझेशन सांगता. हे श्लोकांत आम्ही अर्थ करून हे सगळे श्लोकांत. सो फर्स्ट श्लोक आमचे सो हे श्लोकांत आम्ही कृष्णा कशी द सुप्रीम अर्जुना कशी कृष्णाक सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हण एक्सेप्ट करून घेतला. जो परमात्मा जो भगवंत म्हण एक्सेप्ट करून घेतला बेसिकली भगवंत म्हण एक्सेप्ट करून घेऊन ते कशी ते ऑलरेडी ताका गोत आशिल्ली कशी कन्फर्मेशन ग्रेट सेजेस तागेले ताका मेळ्ळे विंगड सगळे आचार्य तांणी ते लोकांनी कशी कन्फर्म करलेले म्हण तो हे अशे श्लोक येवचे श्लोकान सांगता. अर्जुन वाच परम ब्रह्मा परम धामा पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यं आदिदेव अजं विभुम् आजुस्त्वां रश्य सर्वे देवश्री दारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीष्यमे. Arjuna said, "You are the supreme personality of Godhead, the ultimate abode, the purest, the absolute truth. You are the eternal, transcendental, original person, the unborn and the greatest. All great sages such as Narada, Asita, Devala, and Vyasa confirm this truth about you, and now you yourself declaring it to me." So, hanga बेसिकली हातून हे श्लोकांत आमकां श्रील प्रभुपाद सांगतात की परपटांत हे श्लोकाचे परपटांत आमकां श्रील प्रभुपाद सांगतात की कशी मायावादी लोक सांगतात की आम्हीच भगवंता जाऊ आम्ही आणि भगवंतान कसले डिफरन्स ना. हे बेसिकली मायावादी फिलॉसॉफी आमकां सांगता हे सांगून येता. जाल्यार ह्या पे हे सगळे हांग असणे एस्टॅब्लिशमेंट कसले जाता आसा की सुप्रीम एक सुप्रीम सोल विंगड आसा आणि इंडिव्हिज्युअल सोल विंगड आसा. आम्ही एक आमगेल क्वालिटीन सेम उरत जाल्यार क्वांटिटीन आम्ही डिफरंट आसा. एक सोल आसा ते इतले शक्तिवान आसा की पूर्ती शरीराक तेज खंयचे शरीराक वचूं हसान एंटाच्या शरीराक वचूं जावं एक ह्युमन बॉडीच्या शरीरान वचूं जो खंयचे शरीरांत गेला वरी ते कसं करता ह्युमन सोल फुल बॉडीक कॉन्शियसनेस प्रदान करता. तशीच ते एक सोलाची क्वालिटी
ते कॉन्शियसनेसाक माइंडाक सगळ्याक अटॅच जाता ते एक सोलाचे क्वालिटी जाले जाल्यार ते तसले तितले शांत सोल एक ड्रॉप ऑफ द सी म्हणत तसले कितले असल्यार पूर्ती सीची शक्ती कितली उरत जाल्यार प्रभुपादान बेसिकली मायावादी परम ब्रह्मन म्हणजे तशी मायावादी लोक येतात पळय हांग पळय कृष्णान सांगला तो परम ब्रह्मन आसा तो अर्जुनाचा तेन्ना आमी अर्थ करूं की ही हांगा प्रभुपादान एस्टॅब्लिश करत असत की हांगा सुप्रीम पर्सनॅलिटी डिफरंट आसा इंडिव्हिज्युअल सोल डिफरंट आसा आमी आनी भगवंत एक नाही आमी आनी भगवंत विंगड विंगड इंडिव्हिज्युअल म्हणून हांगा प्रभुपाद आपणाले परपडान सांगतात परम ब्रह्मा म्हळ्यार असणे अर्जुना एक्सेप्ट करत की पर्सनॅलिटी ऑफ गॉड चतुर्श्लोका हे श्लोका ऐकून सांगचे पहिली अर्जुनान कस सांगले सॉरी कृष्णान चतुर्श्लोकी सांगले चतुर्श्लोकी म्हळ्यार एसेन्स ऑफ भगवद्गीता की तोच हे जगताचे करता धरता तागे डिवोटीज कितले इम्पॉर्टंट आसा ते सगळे कृष्णान सांगलेले सांगले अर्जुनान तागे रियलायझेशना निमती तांणी सांगले की एक्सेप्टन्स तांणी रियलायज करून एक्सेप्ट केले की जे आमी परम ब्रह्म म्हणतात न्ही ते कृष्णाच म्हण अर्जुना एक्सेप्ट करता अर्जुना तागे फ्रेंड आबा म्हाका फ्रेंडाक हांवें कस तरी फ्लॅटर केलो तो कस तरी म्हाका दिसता म्हण ते असे हांव तूं सांगले हांव एक्सेप्ट केले ना तांणी रेफरन्स दिले कांयचे रेफरन्स दिले वैदिक इंजक्शन ग्रेट सेजेस आणि कृष्णा हे तीनूच सांगले तीनू हेका रेफरन्स पॉइंटान तांणी सांगले कृष्णान 4 श्लोकात सांगले चतुर्श्लोकीन प्लस ग्रेट सेजेस आणि 4 आचार्य नाव सांगला नारद देवर्षी नारद आणि देवला आणि व्यासमुनी हे सगळे मुनी लोकाले वरी कडेच्यान तांणी ऐकला की कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड आसा म्हणून सो ते हेजेर ते ओनली ऑन दॅट बेसिस तांणी ते लोकांक सांगले वैदिक ते ओनली ऑन दॅट बेसिस तांणी अर्जुन एक्सेप्ट करत की तू सांगचे आणि ते लोकांना सांगचे करेक्ट आसा आणि मला रियलायझेशन सेम आसा कृष्ण की तूच भगवंत आसा तू सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड वैदिक इंजेक्शन आम्ही थोडे हे घेऊया की थोडे इन्स्टन्सेस घेऊया की कशी एव्हरी वर्ड कृष्णान सांगले एव्हरी वर्ड असणे वैदिक इंजेक्शनचा कशी मॅच होता केन उपनिषदान सांगला सुप्रीम ब्रह्मन इज द रेस्ट फॉर एव्हरीथिंग हियर ऑल्सो अर्जुना रेफर्स टू कृष्णा एज सुप्रीम अबोर्ड सो कृष्णान सॉरी केन उपनिषदान कसे सांगला की जो ब्रह्मन असा सुप्रीम ब्रह्मन असा ते बेसिसार फुल जगत चलत सांग जो जगत ताजे दॅट इज दी कसले ते ताजे निमते सगळे आसा म्हण सेम हांग केन उपनिषदान आणि कृष्णान कन्फर्म करला मुकुंद उपनिषदान कस सांगला सुप्रीम लॉर्ड कृष्णा जो हांग तेंतून उपनिषद मुकुंद उपनिषद सुप्रीम लॉर्ड असणे पदे पदे स्मरण करल्यार ताजे थ्रू मात्र रियलायज करचे जाता म्हण मुकुंद उपनिषदान सांगला मुंडुक उपनिषदान सांगला वेदासान सांगला की कृष्ण असणे अथवा हांगा मागच्या श्लोका गेल्यार कृष्णा कसने पवित्रम म्हणून सांगला बेसिकली पवित्र म्हळ्यार असणे कृष्णा प्युअर अँड प्युअर आम्ही म्हणतात न्ही एक्वा प्युअर म्हणतात असे एक ड्रॉप ऑफ एक्वा प्युअर ते आम्ही जस्ट वी कॅन जस्ट ते ऍडव्हर्टाइजमेंटान आम्ही जस्ट एक्सेप्ट फील करेत की कितले प्युअर ते ड्रॉप आसा तशीच असणे कृष्णा प्युअरेस्ट ऑफ प्युअर अकस्मात प्युअर तसले प्युअर तितले प्युअर आसा कृष्ण सो तांदून हाजे निमते आम्ही परपडान शिला प्रभुपाद सांगतात की तसले प्युअर कृष्णा बरोबर आम्ही असोसिएट करचे अर्थ कांग घेतलाय तांतून ते बरे कृष्णा तसले अर्थ कांग घेतल्यार पुरो आमगे सीन आमगे हे जन्म जन्माचे पाप सगळे नष्ट जाता one cannot be disinfectant of sinful activity unless he surrender unto supreme personality of God. हे जगताचे हे कृष्णा बरो असोसिएशन म्हळ्यार
कृष्णाल बगे आयकोचे, कृष्णाक सरेंडर करचे, कृष्णाल डिवोटीजा बरोबर रावचे, कृष्णाल प्रसादम खावचे, कृष्णाल बुक्स वाचचे, हे पदे पदे करल्यार हगूर हगूर आमगे सिन्स वॅनिश जावन वता. कशी आमगे कॉन्शियसनेस कृष्णान हातून बर्न होता, कृष्णाले असोसिएशनान बर्थ पळय तशी आमी हगूर हगूर आमी पाप नश्ट पापिष्टाचे पाप नश्ट जावन वता आमगे सगळे. सो आता अर्जुन हे एक्सेप्ट करला की कृष्णा सुप्रीम प्युअर आहे. आम्ही हे एक्झाम्पल कसे घेऊयात, एक सूर्य असा, सूर्यसने सगळीकडे आपणाले किरण सोडता आणि तसे सूर्य असणे आपणाला किरणा निमती एक गटराक वरी साफ करता आणि एक नदीक वरी साफ करता. जाल्यार गटर आम्ही म्हणत अरे हापड नासतना तो साफ करता. तसेच कृष्ण आम्ही कितले पापिष्ट जाऊ आमगे तागेले असोसिएशन निमती आमगे पाप नश्ट जावन वता, त्याचे सगळे डिसइन्फेक्ट जावन वता. तशी सूर्याचे एक्झाम्पल सांगले तशीच आम्ही कितले पापिष्ट जाला वरी कृष्णाल एक सरेंडर जाऊ, कृष्णाल डिवोटीजाल सरेंडर जावन तांकां सेवे कर जाऊ, कृष्णा खातीर आमी कस तरी करल्यार हगूर हगूर आमगे सिन वॅनिश जावन वता. Thus, Arjuna accepts Krishna as the supreme pure, complies with the injection of Vedic literature. आणि एक डिवोटी सांगता असा, आणि डिवोटी अशी नाही की ताका तो सेंटिमेंटलिस्ट म्हण, तो सेंटिमेंटान घेऊन सांग जाता आणि रियलाइज केले 10th चॅप्टर वर एक वेट करून सांगता असे भटकने स्टार्टिंगान सांगला, स्टार्टिंगान ताणी ताका गुरु म्हण मानले आणि गोतशिल कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड जाल्यार ते फुल 10 चॅप्टर्स वरीक त्यांनी पेशंटली आयकोन त्यांनी लास्ट ते जजमेंटाक घेऊन पावलो. सो रेफरन्स हे कृष्णा मागीर कृष्णान कस म्हणा अजम म्हणा, अजम कृष्णा कसले जन्म जाऊ मृत्यू ना. अर्जुन हातून पदे पदे सांगता, सॉरी अर्जुन सांगा की कृष्ण अजम असा, जाल्यार आम्ही म्हणू ते अरे कृष्णांतरी जन्म घेतला, कृष्णाक मृत्यू असा, आम्ही कसे अजम म्हणायचं. हे एक लीलाचे कसले लीलाचे भाग म्हणत आम्ही. कृष्णाल कसल्या ऍक्टिव्हिटी जाऊ ते ट्रान्सिडेंटल उरता आणि कृष्णा म्हणतो कसं नटसम्राट, तो कसले करू परफेक्ट जाऊन कर नव्हता. अकस्मात तशी पळोवचे गेल्यार कृष्णा असणे अजम असल्यावरी अर्जुनावरी अजम, सॉरी अर्जुना मृत्यू आणि जन्मांत असा जाल्यार ताणी कसल्या कृष्णाक मात्र अजम म्हणले ते आम्ही अर्थ घेऊ. कृष्णान असणे कृष्णा लिहिले असणे एक भक्ताक मात्र अर्थ जाता. कृष्णा कसले मृत्यू ना जाऊ डेथ ना, ताणी कसले अकस्मात हे मटेरियल वर्ल्डांत भौतिक वर्ल्डांत असणे ताणी अकस्मात दाखवून दिलेले असल्यार ते कम्प्लिटली तागेले लिलेचे भाग. आणि हे सगळे कोणी एक्सेप्ट करलं, ग्रेट सेजेस म्हणजे आचार्य जाऊ मुनिಗಳು. नारद मुनीने एक्सेप्ट केला, देवला मुनीने एक्सेप्ट केला, असिता मुनीने एक्सेप्ट केला आणि व्यास मुनी. आम्ही व्यास मुनी आणि नारद मुनी बघे मस्त ऐकला. देवला आणि असिता कोण म्हणल्यार आम्ही थोडे डिस्कस करेन. असिता म्हळ्यार असिता मुनी म्हळ्यार व्यास देवाले शिष्य आशिल्ले ते आमगे वाराचे म्हळ्यार बेसिकली मागे वार कोण एक मेटेरियलिस्टिक लाईफ जिवसून अंत लाईफ अर्धा लाईफ तांचे कारण अंत लाईफांत त्यांनी गुरु म्हण एक्सेप्ट करून व्यास देवाला इतलं सेवय करन असणे तो आजवरी असा म्हण सांगतात. असित म्हणून आजवरी तागेले प्रेझेन्स असा तो व्यास देवा ताणी आणि हे कलियुग एंड जाल तशी असते तो भागवत धामाक वता म्हण लोक सांगतात. आणि देवला म्हळ्यार आम्ही गजेंद्र मोक्षांत आम्ही ऐकायला उरक. गजेंद्र मोक्षांत असणे एक क्रोकोडाईल उरता हु म्हण. ते क्रोकोडायलाक शाप दिलेले मागच्यांच्या जन्मांत असणे देवल ऋषी तागेले सूर्य नमस्कार सूर्याचे तागेले संध्यावंदन सूर्यवंदन करता उरता सकाळी. आणि ते टायमार अशें हुहू राजा म्हणून आणि तागेले बायल सगळे ते खेळता उरतात. हुहू राजा नसणे तागेले देवल ऋषी पळोवन ताका चेष्टे करचे कसं तर पांय ताणता.
ते ताक राग येऊन असणे देवली ऋषी सांगतात तू मागेल पाय धंदा तुका तू असणे असले तू हे पाय तांची जेवण राबतलो पळय म्हण तू नेक्स्ट जन्मा क्रोकोडाईल जेवण राब म्हण सांगतात आणि तो तेच क्रोकोडाईल असणे त्यांना तो पाय पडता यो मागेल जाले चूक जाल्ले दवा म्हाका म्हाका माफ कर म्हण सांगले तशीच न्ही ताणी तें देवली ऋषी सांगता ओके तुका तुगे नेक्स्ट जन्मांत तू क्रोकोडाईल जाले नेक्स्ट अंत तुका विष्णू येऊन डिलिव्हर करता तुगेला अंत करता तू टेन्शन घेऊ नका म्हण ते शापाक निवारण दिता सो हे सगळे ऍक्सेप्ट हे सगळे लोकांना अर्जुनाक सांगला की कृष्णाच परम ब्रह्म असता कृष्णाच भगवंत आसा कृष्णा हे वसने हे आम्ही हे अर्थ करून घेऊ का की हे सगळे अर्थ करून घेऊ हे केन्ना मुखार जाता कृष्णा हे एस्टॅब्लिश करता पूर्ती भगवद्गीतान कृष्णा सांगता की हांव सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड आसा आणि मागीर योत म्हण पदे पदे कृष्णा सांगता हे अर्जुना कसे अर्थ जाले कृष्णा की कृष्णा कसल्याक म्हळ्यार कृष्णाले ताका मर्सी असेल कृष्णाले प्रीत असेल ताजे निमती न्ही कृष्णाल प्रीती निमती अर्जुनाक हे अर्थ जाले आणि अर्जुनान आम्ही कसे अर्थ करून घेऊत हे कृष्णान आम्ही कसे अर्थ करून घेऊत आम्ही अर्जुनाल मूडा निमती अर्थ करून घेऊत आणि एक परंपरा सिस्टम एक्सेप्ट करता आम्ही नॉट परंपरा सिस्टम आम्ही की अरे परंपरा सिस्टम कसलाय जावका आम्ही अशीच काही जगल आम्ही भगवद्गीता वाचत आता एक मनुष्य डॉक्टर जावका म्हणारच नाही आम्ही एक तो खंयचे इंग्लिश वाचलेले कोई खंयचे मनशाकडे वचून मेडिकल अंडरस्टँडिंग करना कोण स्टडी करला मेडिकल स्टडी करला तागेले वचून बुक्स घेऊन तागेल बुक्स घेऊन तागेले अंडरस्टँडिंग का करता तशी एक मेडिकल अर्थ घेवचे कसनी आम्ही एक इन्स्टिट्यूशनल फॉलो करतात जाल्यार आम्ही हे सटल चीज जालेले असणे आमगेले सूक्ष्म जालेले नॉलेज असेल ते अर्थ घेवचे आम्ही जेव्हा ओपन करतात बुक्स आता अकस्मात आम्ही एक सान मॅथ्साक बरी पळयला थर्ड स्टँडर्डाक बरी चोल्डाक आम्ही ट्युशनाक घालतात ज्यो स्कूलाक पेटतात फर्स्ट स्टँडर्ड सगळ्यांनी घरांत बसून आम्ही शिकवत ज्या चोल्डाक बुक ओपन करून सांगत तू वाचूंक आनी शीक म्हण जाल्यार आम्ही सांगतात ना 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 ते इम्पॉर्टंट आसा तेन्ना आमी एक शिक्षण BEd करलेले आणि फुल ट्रेनिंग जावन प्रॅक्टिस करचे टीचरा कडेन वचून शिकवचे सांगतात बट केन्ना आमगे आध्यात्मिक जीवन असलें तेन्ना आमी सांगतात ना ना हांव ओपन करता बुक आचार्य परपट दिले बीन जाल्यार आमी डिसायप्लिक सक्सेशनाक अर्थ करून घेवका की एक इन्स्टिट्यूशन आसा जो म्हळ्यार एक स्पिरिच्युअल इन्स्टिट्यूशन आसा थंय सगळे युगयुगाचे नसनी लोकांना फॉलो करला आपणाल गुरुल फॉलो कर गुरु का सांगता तेच सांगून दिता आसात तसले इन्स्टिट्यूशनाक आमी वचून हे करता आणि तसले इन्स्टिट्यूशनान वचून आमी शिकता आणि तसले इन्स्टिट्यूशनाचेर आमी अर्थ करून घेवकी की कृष्णाक कितले व्हड भगवंत आसा ओके आता हे सगळं आम्ही म्हणत जाल्यार की आम्ही कितले एविडन्स दिला बरी थोडे लोक उरतात की तांकां कितले एविडन्स दी की कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड तो कृष्ण आमगेवर जन्म मृत्यूचे न्ही तागेल मृत्यू आणि जन्म विंगड आसा म्हणून आम्ही कितले तांकां एविडन्स दिवं कितले आमी त्रास दिवं तांगेल ते एकेडमिक एज्युकेशना निमती कितले एविडन्स दिला बरी ती लोक आयकना सी ताचे कसाक म्हणून तांगेले की तांगेचेर कृष्णाचे तांकां फेथ ना आणि कृष्णाल तांगेचेर मर्सी कृष्णाल मर्सी तांगेचेर ना सो नेक्स्ट आमी श्लोक आसा 10.40 हातून कृष्णा अर्जुना सांगता की कृष्णान कसले सांगले चतुर्श्लोक ते सगळे ट्रुथ आसा म्हण सांगतात आणि सांगतात कृष्णाक सांगतात की देवता जाऊ राक्षस कोणू असणे तुका परफेक्टली म्हळ्यार पूर्ती जेवण अर्थ करून जावचे साध्यच ना कसल्याक म्हळ्यार एक तरी डेमोनिक म्हळ्यार राक्षस लोक जो बेसिकली एथिस्ट लोक जो कोणाक कृष्णाचेर भरवसे ना प्रीती ना तसले लोकांक तरी कृष्णा बगे अर्थ जावचे साध्य ना अनेक म्हळ्यार असणे कृष्णा सेवा करलेलो कृष्णाक युगयुगाचे देवता लोक आम्ही देवताक इंद्र जाऊ खंयचे डेमिगॉड्स आम्ही घोषणा केले कृष्णा सेवा करचे वैष्णव येतो वैष्णव लोकच कृष्णा सेवा सॉरी देवता कसले आसात वैष्णव लोकच
तशी पळोवचें गेल्यार कसलें ते लोक असनी पदे पदे कृष्ण युगयुगाच्यान कृष्णाक सेवा करतात तितलो मरी कृष्णाक पूर्ती नॉलेज तांकां ना अकस्मात तांकां तितली नॉलेज ना जाल्यार आमी हार्डली आमी इयर्स ऑफ मॉडर्न स्कॉलर्स म्हणटात थोडे आमी मॉडर्न वेस्टर्न प्रूफ्स हेजे निमती आमी कसे कृष्णाक अर्थ करतात Arjuna understands all this by Lord's grace. One of the main reason Krishna Arjuna सगळे अर्थ जाले पासून कृष्णाल मर्सी आशिल्ले कृष्णाले प्रीत आशिल्ले तागेचे आणि कृष्णाल इच्छा आशिल्ली सर भगवद्गीता 10.14 सॉरी सर्वम इदं रतं सर्वम इतत् रतं मन्ये यन्मां वादसि विगेशवा नहि ते भगवान व्यक्तिम विदुर्देवान दानवः. O Krishna, I totally accept as truth all that you have told me. Neither the demigods nor the demons, O Lord, can understand your personality. तसने शिला प्रभुपादान आमकां सांगला की भगवद्गीता हे परंपराचे मुख्य तेजो इम्पॉर्टन्स कसलो आसा भगवद्गीता एक परंपरांचे ना अर्थ जावन येवका आणि आमी भगवद्गीताचे पयलीचे चॅप्टर संदा अर्थ गोचला की आमकां डिसायप्लिक सक्सेशन गेल्ले ताजे निमती कृष्ण अनेक पंथ येवन हे डिसायप्लिक सक्सेशन असणे एस्टॅब्लिश करले कोणा निमती अर्जुना निमती सो अगर डिसायप्लिक सक्सेशन तितले इम्पॉर्टंट आसा की भगवंतान वापस येवन रिएस्टॅब्लिश करची पडली सो आमी हे इन्स्टिट्यूशनल स्पिरिच्युअल इन्स्टिट्यूशनाक असणे स्पेशली म्हाका आय कॅन स्पीक फॉर इस्कॉन की म्हाका विंगड इन्स्टिट्यूशना बगे चड नॉलेज ना प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सस ना जाल्यार इस्कॉनान आमकां हे शिक्षक की कसले शिला प्रभुपादान सांगला तितले सांगचे तितले म्हळ्यार ते बेसीस उरका ते प्रिंसिपल उरका आमगे टॉकाचे आमी आमगेले इच्छे प्रकार कसले सांगचे क्वेश्चन हे आमकां बेसिकली इस्कॉनान सांगतात सो जो गौडी वैष्णव संप्रदायान सांगचे आसा सो आमकां हे परंपरा सिस्टम आमी फॉलो करता खंयचे तरी गुरु जो ते युगयुगाचे तांगेले डिसायपल हे जे डिसायपल हे माधवाचार्य आमी पळोवचे गेल्यार उडपी मठा तांगेले एक बरे परंपरा आसा तांगेले सांजे एव्हरी सांजे ते लोक महाभारत सांगतात सकाळी भगवद्गीता सांगतात सो तांगेले ते चालूच उरता हे कसले प्रवचन ते प्रवचनान तसलेच इन्स्टिट्यूशना कडेच्यान वचून आमी शिकता की कशें ती लोकांन कसले ते सांगतात ते लोक फॉलो करतात आणि तांगेले एक एम्बिशन स्तर आसा तांगेले ते मायंडसेट तांगेले कॉन्शियसनेस आसा म्हाका कृष्णा लेगीत वचका म्हाका कृष्णा सर्वीस करका ते तांगेले फर्म आसा ताचे खातीर असले ती तशी ते एस्टॅब्लिश करची इजी पडटा तांकां आनीक आमी हे अर्थ करूं की आमी अर्जुनल स्पिरिट आमी अर्थ करूं की the acceptance by Arjuna of all that the acceptance by Arjuna of all that Krishna says should be emulated and then can we understand आमी म्हणतात एक पण आमी नॉलेज आणि विजडमाक आमी थोडे अर्थ करचे ना म्हाका कसं तरी कोणी सांगले भगवद्गीतांच्यो केन्ना हे थेरी जाता केन्ना आमी प्रॅक्टिकल करतात ते रियलायझेशनान कन्वर्ट जातात सो आमी खंयचे आमी कोणी तरी आमकां आमगे गुरून आमकां सांगले असे आसा आमी ते प्रॅक्टिकल कर आमी ते ABCD बेसिकली असोसिएशन एवरीडे असोसिएशन करता आमी डिवोटीचा बरोबर आणि बुक रिडिंग करका मागीर चॅन्टिंग करका आणि आमगे प्रसादम करता हे आमी सतत करता राबल्यार असणे हे आमी ABCD म्हणतात असोसिएशन बुक रिडिंग चॅन्टिंग अँड डायट हे आमगेले असणे प्रसादम हे सगळे चारू आमी करता राबल्यार असणे आमी कसला अर्थ करून घेवत की भगवद्गीताचे एसेन्स कसलो आसा आमकां अर्थ जाता आणि कृष्ण असणे कृष्ण आस द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड म्हणून आमकां जाता आमी कडेन वचनात आमकां गोंचत की आमगेले रिलीजन ते मोनोथिस्ट म्हणून अर्थ जाता मागीर
कृष्ण 10.15 अंतसनी अर्जुनसनी कृष्णा बगे आणि चड सांग कृष्णा तुगे बगे म्हण आमकां पदे पदे वर्स नंतर कृष्णाक अर्जुन सांगून घेता रावतात. अर्जुन सांगता की कृष्णा only the Lord can fully know himself by his own internal potency. So हे आम्ही डिस्कस करूया परपटांत. आता 10.15 श्लोक स्वयं एवात्मनात्मानं वेतात्वं पुरुषोत्तमा भूतभावान भूतेश देवदेव जगत्पते. Indeed, you alone know yourself by your own internal potency. O Supreme Person, origin of all, Lord of all being, God of gods, Lord of universe. भगवद गीता असणे हे आम्ही कसे अर्थ करू का कृष्णाला वाणी म्हणून अर्थ करू का हे फर्म बिलीफ का आणि कशी अर्जुनाला कशी मूड असेल पडे ते मूडांत आम्ही अर्थ करूची ट्राय करतो. आम्ही कशी आणि आम्ही सांगल्यावर आम्ही पहिली डिस्कस करणार परंपरान कशी अर्जुन आणि तागे फॉलोवर्स जो आमगे आचार्य ते लोक कशी सांगतात तशी आम्ही सुप्रीम हे भगवद्गीता अर्थ करण्याचे आम्ही ट्राय करू का. आणि चड जण आम्ही आता अकस्मात आम्ही हांव सांगल्या एक मेडिकल जो कंचे एक सब्जेक्ट एक्सपर्टा कडेच्यान आम्ही बरयलेले बुकच आम्ही वाचूच आसतात जाल्यार असणे वेन इट कम्स टू भगवद गीता आम्ही कोण जो जाल्यार खंयचे बुक पुरो आता आज आम्ही माय गीता म्हण आम्ही विचार मे बी माय गीता और समथिंग पटनायकान बरयले बुक. ही इज नॉट एन आचार्य फर्स्ट ऑफ ऑल. सेकंड असणे ताणी खंयचे प्रॅक्टिसीस करना. सो आम्ही जाल्यावरी आम्ही ते बुक वन ऑफ द मोस्ट सेल्ड बुक आसा ते आम्ही दॅट बिकॉज आमकां दिसता की अरे आमकां सगळे गोत आसा भगवंता बगे आमी सगळे गोत आसा आमगेले ही इज अ मेंटल स्पेक्युलेटर. ताका भगवंता वयर प्रीत ना आणि ताका ताणी भगवंताक सिरियसली घेतले ना. ताणी तसले बुक्स आमी वाचल्यार असले आमी इट्स अ सिरियस थिंग. तसले बुक्स आमी जाल्ले तितले अवॉइड करता आणि आमी लोकांक अवेअर करता की तसले बुक्स वाचचे वर्ष न्ही तसले बुक्स सेल जावचे वर्ष न्ही. आणि शिला प्रभुपाद जो आचार्यान बरयलेले बुक्स मात्र सेल जावपाक कारण आचार्याकडे एक मूड आसा एक कॉन्शियसनेस आसा ते लोकांनी भगवंताक रियलायज करला तसले लोकांले बुक्स असले आमी सिरियसली घेवका आणि तसले बुक लोकांनी आमी बुक वाचका. आणि तसले तसले लोक कृष्णान कसं सांगला ते बरे कन अंडरस्टँड करून आम्ही सांगता इन स्पिरिच्युअल वे अंडरस्टँड करून सांगता आमकां. Truth about Krishna is established by realization of Krishna as follows. Realization of Krishna अर्जुनानसनी कृष्णा बगे थोडे वर्ड्स यूज करले. पुरुषोत्तमा मागीर नेक्स्ट भूत भावे ते कसले म्हण आमी अर्थ करून घेवया. पुरुषोत्तमा म्हळ्यार तू सुप्रीम पर्सन आसा म्हण कृष्णाक अर्जुना सांगता आसा. आमकां 3 स्टेजेस ऑफ रियलायझेशन आसा. एक भक्ताक सॉरी नॉट भक्ताक भगवंताक अर्थ करून घेवचे 3 स्टेज. फर्स्ट असनी ब्रह्मन रियलायझेशन मागीर सेकंड असनी परमात्मा रियलायझेशन थर्ड असनी भगवान रियलायझेशन. आता कॉमन मॅन जो खंयची लिबरेट जालेले मनुष्य असणे चड जन असणे ते भक्त नाशिल्ले लोक विंगड पाथ फॉलो करला चड जन ती लोक वचून पावची परमात्मा रियलायझेशन. ते परमात्मा कशी जो जे कृष्णाक आणि प्रभुपादान हे परपटान सांगला की कोण लोक ते मिसअंडरस्टँडिंग जातात की परमात्मा आपणा परमात्मा म्हणून मिसअंडरस्टँड करतात. ते डिफरन्शिएट करचे पयलीं तितले नॉट ऑल योगीज कॅन डू दॅट की परमात्मा विंगड मागीर हृदयान तशें परमात्मा विंगड आणि भायर अशी हांव विंगड म्हण योगान तसले डिफरन्शिएट करचे मस्त कशें जाता. सो तसले ताचे खातीर आमी भगवंताक असली एक आता मी एक्झाम्पल दिल्यार न्ही गुलाब जामुन आसा हे चैतन्य चरणदास प्रभूजी बरे एक्झाम्पल दिता. केक जे गुलाब जामुनाचे एक्झाम्पल. एक केक आसा आणि हांव घरांत एंट्री कोण तरी केक बनयता तेंगेले घरांत हांव एंट्री मारता तशी हांव ते स्मेल करता केक
कसले बरे केकच मेळत असनी म्हणतात त्यानसनी ते कसं म्हणतात ते एक्झाम्पल दॅट एनॉलॉजी कसं आम्ही रिलेट करत ब्रह्मन लोक असणे ब्रह्मज्योतिक सगळे पळून असणे तेच ऍब्सोल्यूट म्हणतात तेच केक म्हणतात आम्ही कसं म्हणतात ताकवरी कसं म्हणतात केक म्हणतात ते स्मेलाक बरी केक म्हणतात मागीर मुखार वचून हांव वचून पळयता तांगेले घरान अरे बरे केक ड्रेसिंग बिसिंग करून मस्त सॉरी बेस्ट करून रेडी करून दवरला ते पळोवन हांव रे हे केक असली मस्त केक आसा म्हणटा ताकवरी केक म्हणतात जाल्यार तसले सेकंड रियलायज परमात्मा आमगे हृदयान तशी परमात्मा रियलायज जाता देन आमी कट करून केक खातात आमी ते केक खाल ते बरी केकच ते केक खाल तशें ते आमकां कशें आसा रियलायज केलें आमी ते खाल्ले तशें आमी भगवंताक जेन्ना आमी भगवान रियलायजेशन जाता पळय तेन्ना आमी भगवानाले एसोसिएशनांत वतात पळय तेंकां अर्जत की अरे ते एक सुगंध बरी केकच आशिल्ले ते पळोवचे म्हणजे केकच आशिल्ले जाल्यार खावच्यान न्ही रियल टेस्ट आसा भगवंत तशी जसं भगवंता एसोसिएशनान तसले रियल टेस्ट आसा म्हणून आमकां जाता sometimes impersonalist आम्ही शंकराचार्य डिसायपल्स असं पळयले ते सांगतात की कृष्णा अथॉरिटी आसा कृष्णा भगवंतानी जो पुरुषोत्तम नाही म्हण ते लोक फर्म बिलीफ जाऊन घेतात तांगेल भगवद्गीता वाचल्यार कृष्णा सगळे भगवद्गीता कोणाकी निमती सांगता असा म्हण दाखवून दितात ती लोक सो तसले फाल्स आम्ही हातून वचने टिचिंग्स जावं तांगेले मेंटल स्पेक्युलेशनाक आमी बघून वचने आमी कृष्णाक कशी ॲज इट इज आमी कशी सांगता आसा तशी आमी घेवपा भूत भावेन कृष्णा कसनी हांगा अर्जुन सांगता की तो पूर्ती ऑल लिव्हिंग एंटिटीज सगळे जगताचे सगळे लिव्हिंग एंटिटीज से पिता जो कृष्णा इज द फादर ऑफ ऑल लिव्हिंग एंटिटीज सो ताचे खातीर ताका भूत भावना म्हण सांगता भावना भूत भावना मागीर नेक्स्ट भूतेश म्हणटा भूतेश सगळे जगताचे ईश तो सुप्रीम कंट्रोलर मागीर नेक्स्ट देव सगळे दवा लोकल देव तो सगळे डेमिगॉड असल देव जगतपती हे जगले जगत हे एका जगत नाही सगळे युनिवर्साचे तो जगत तो अधिपती तो जगतपती म्हण अर्जुन सांगतो नेक्स्ट असणे अर्जुनाले हे 16 श्लोकांत असणे 10.16 श्लोकांत असणे अर्जुन आम्ही हे अर्थ घेत की अर्जुनाज रिक्वेस्ट की कृष्णा तोंडा निमतीच आम्ही कृष्णा बगी अर्थ घेवचे व्यक्तुम अहर्षा आशेषेण दिव्या हे आत्मविभूतयः याभे विभूतिभिर्लोकान् इमां स्वं व्याप्य तिष्ठसि. Please tell me in detail of your divine opulences by which you pervade all these worlds. कृष्णाले बगे हे विचारचे कसनी हे अर्जुनासनी ऑलरेडी सॅटिस्फाईड असं तका तगेल अंडरस्टँडिंग कृष्णा मर्सी ती तगेल अंडरस्टँडिंग असनी तो तका गोच्चला की कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आणि सॅटिस्फाईड तर गोत असा बाय एक्सपिरियन्स आणि कृष्णा बरो तो बेस्ट फ्रेंड कृष्णाले कृष्णा बरो पर्सनली एक्सपिरियन्स करला तगे इंटेलिजन्स नॉलेज आणि सगळे विंगड आचार्य सगळे ते सगळे निमते ताणे ताक हे रियलाइज जाले हे की कृष्णा जगत भगवंत म्हणणार जाले देव म्हणणार जाले जाल्यार जलावरी तो एन्क्वायर करता ताजे बगे कृष्णा हे कृष्णा तू बघ हे कशी तुगे ऑपिनियन्स बगे सांग म्हाका हे कसले हे आमगे प्रभुपादान एक परपटान सांगला की भगवंत हे वैष्णव जो आचार्य जो भक्त लोक असणे कृष्णाकिंत दयावान आसा. कृष्ण एक रितीन सांगता की ना म्हाका तू म्हाका एक वेळा सांगता की सोड दितलो हात जाल्यार असणे भगवंताले दास लोक जो भगवंताले आचार्य लोक आमगे हात केन्ना सोड दिना भक्त लोक केन्ना आमगे हात सोड दिना दे आर मोर मर्सीफुल दॅन कृष्ण. सो हे अर्जुन असणे कॉमन लोकां खातीर हे विचारता हे क्वेश्चन तुका डिवाइन ऑपिनियन्स बगे सांग म्हाका म्हण and basically this question असणे इम्पर्सनलिस्ट म्हळ्यार
निराकारवादी कोण सांगतात ते भगवंता कंचे आकार ना ते तसले लोकांक कसली तसले लोकांक बेसिकली हे क्वेश्चन ताणी तंगेचे दया कारण हे क्वेश्चन ताणी भगवंताक विचारलं हियरिंग मागीर नेक्स्ट लोकांक गेल्यार आमी कृष्णा बगे आयकल्यारच न्ही आमकां कृष्णा बगी ताका उडकस करची कम इजी पडटा सो हे श्लोकांत न्ही कृष्णा अर्जुन विचारतात की तुगे बगे कशी विचार करता राबू पदे पदे तुगे बगे कशी विचार करू तू कशी हांव गुरतरो आणि तू कस विंगड विंगड रितीन तुका उडकस करू म्हण विचारतात कथम विद्याम अहम योगिम स्वाम सदा चिंतयान केषु केषुश्च भावेषु चिंत्योषि Bhagavan Maya. O Krishna, O Supreme Mystic, how shall I constantly think of you? And how shall I know you? In what various forms are you to be remembered? O Supreme Personality of Godhead. Hanga Arjunan एक वर्ड योगीन मन कृष्णा ऍड्रेस करला योगीन म्हळ्यार कृष्णा इज न्ही योगमाया ले मास्टर वन हू इज मास्टर ऑफ योगमाया. So, is the master of yoga, energy by which he is covered and uncovered by to the common man. Krishna mercy निम्ति एक भक्ता कसने निश्चित साध्य सा कृष्णा जो रियलाइज जो साध्य सा जो तगे बेसिकली कृष्णाले आमगेला मी प्रयत्न करता त्याला कृष्णा इच्छेस नी ते ताजे निम्ति योगमाया अपना एनर्जी निम्ति आमगे कृष्णा आमगे अदरा करत त्याला योगमाया कवर करलेला का तक पडोची जाण जाला तशीच न्ही कृष्णल मर्सी निम्ति योगमाया थ्रू कृष्ण एक कॉमन मॅनाक कवर जेव्हा अनकवर करतो. हांगा आनी एक वर्ड यूज केला केशु केशुश्च भावेषु म्हण कृष्णाक सांगला की कशी आम्ही हे कृष्णाक न्ही हे मॅटेरियल रिप्रेझेंटेशन म्हळ्यार हे जगताची आमगे सेन्सेस कितले लिमिटेड आसा आमकां दिलेली इंद्रियांत ती कशी परसीव करत बेसिकली आणि आमी अर्थ केलो की आमगे इंद्रिया कशी लिमिटेड आसा आमगे इंद्रिय मॅटेरियल आसा सो आमी मॅटेरियलीच कृष्णाक ट्राय स्टार्ट करता. कॉमन मॅन कडे खंयचे प्रीत ना म्हळ्यार प्रीत आसा डॉर्मेंट स्टेटांत आसा जाल्यार न्ही खंयचे प्रीत बेसिकली खंयचे प्रीत अशी इतली प्रीती ना की कृष्णा तगेल्ले योग माया अनकवर करून दाखोवचे इतले सो आमी मॅटेरियली कृष्णाक परसीव करचे ट्राय करता म्हण केशु केशुश्च भावेषु बेसिकली हे क्वेश्चन विचारले अर्थ करून घेवचे आमकां हिंट दिवचे की आमी कृष्णा कशी आमी परसीव करत म्हण. नेचर ऑफ अर्जुना इज वैष्णवा एक वैष्णव अर्जुनाक कसले कसल्या कोणा खातीर विचारता क्वेश्चन तो सॅटिस्फाईड आसा कम्प्लिटली सॅटिस्फाईड आसा तर ताणें विचारचे क्वेश्चन ओनली फॉर अ कॉमन मॅन आणि कॉमन मॅनाचे अंडरस्टँडिंग प्रकार कृष्णाल वेरियस फॉर्म्स कशी आमी परसीव करच्यो ते हांगा अर्जुन ॲज अ वैष्णव आमगेचेर उपकार करता. नेक्स्ट श्लोका लास्ट श्लोका म्हणे तुम्ही हियरिंग अबाउट कृष्णा इज लाईक रिलेशन नेक्टर. कृष्णाक आमी उडगास कशी करचे म्हण सांगून दिले लास्ट श्लोकांत आता कशी उडगास तागे बगे कृष्णा बगे पदे पदे सांगल्यार आमकां अमृताचे एक्सपिरियन्स जाता. ग्रेट अमृत म्हळ्यार एक अमृत म्हळ्यार आमकां हे भौतिक जगताचे अमृत न्ही स्पिरिच्युअल अमृत. एक पण एक कोण तरी भक्त जाल्ले ताकाच न्ही भक्त जालेले एक सिम्पटम्स म्हळ्यार न्ही तो कृष्णा सर्वीस अनलिमिटेडली एक कशी आमी कंटिन्युअसली आमी सेन्स प्लेजरान जातात पळय तशी कृष्णाली प्लेजराक असणे काम करता एक मनुष्य ते आणि ताका सॅटिस्फॅक्शन जाना ओरे हाजे आनी मस्त करता म्हाका कृष्णा सर्वीस आनी म्हाका कृष्णा सेवा करता म्हाका सेवा करता हे ताका सॅटिस्फॅक्शन जाना. सो तशीच न्ही कृष्णा बगे कितले आयकला वरी तांकां सॅटिस्फॅक्शन जाना. तेचे खातीर न्ही विस्तरेणात्मना आत्मनो योगम विभूतिं च जनार्दन
भूय कटाय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति हि मे मृतम्. O Janardana, again please describe in detail the mystic power of your opulences. I am never satiated in hearing about you, for the more I hear, the more I want to taste the nectar of your words. हे जे बघे हे सेम टाइप ऑफ वर्स असनी आम्ही भागवतामध्ये ऐकूयात. शौनक ऋषी असनी सूत गोस्वामी विचारत असत. We never tire of hearing the transcendental pastime of personality of Godhead, who is glorified by hymns and prayers. Those who have developed a taste for transcendental relationship with him relish hearing of his pastimes at every moment. So हातून एक केस न्ही आम्ही म्हणतात की हांव तरी ऐकत भगवंतारे मग तितले हे जाणा केल्यार आम्ही भक्त पूर्ती तरे भक्त जाणा ते भक्तचे कमी पदे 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 असोसिएट जाल्यार कृष्ण आम्ही आमगे पाप मुक्त जातात आणि आम्ही कृष्णाले हे अमृत असनी थगे बगे उलयलात. आणि आता सान बाळशे आमचे चोरडा आम्ही कसले करले सान करले उरता आम्ही होड करून सांगतात. ते प्रीती आमगे प्रीती निमती आमकां ते होड जाता. तशीच अकस्मात आमकां कृष्णाचे प्रीत असनी पदे पदे आमी ग्लोरिफाय करून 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 आमकां आमी ग्लोरिफाय करचे आमकां ते प्रीती ते हे जाता. आणि हे आमी हे चोरडा कडे एक्सपिरियन्स करचे ते ममते जाव प्रीती कसले नाही. कृष्णाक अकस्मात आम्ही अटॅच जाल्यार असले तेगेले ते आमकां अटॅचमेंट असली आमचे भौतिक जगताचे खंयचे अटॅचमेंटाकिंत होडचो जे रिलेशमेंट फील करता. अमृतन म्हण हांगा अर्जुन सांगता तुका बगे ऐकून म्हाका आणि अमृत म्हाका ऐकूचे आसा कृष्णा बगे कसले कृष्णा कशी फुल हे पळय कसले कृष्णा इज ऑल अट्रॅक्टिव्ह आणि कृष्णा बगे कसले उर ते ऑल अट्रॅक्टिव्ह उरता. सो दिस कॅन बी आम्ही हे एक्सपिरियन्स करत आम्ही प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स निमती कशी आम्ही आज आम्ही एक आता अकस्मात आम्ही एक मूवी पळयले आज एक मूवी पळयले आणि ते एवर कशी आज आम्ही एक मूवी पळयले आणि फाल्यां मूवी पळोवन 3 तास पळयला आणि फाल्यां येवन हांवें तेच मूवी पळयना विंगड कस तरी पळयता जाल्यार कृष्णाले मूवी कृष्णाले टॉपिक्स इतले एवर फ्रेश उरत की आम्ही आज आम्ही दामोदर म्हणतात आम्ही पळयतात पूर्ती म्हणता आम्ही एकली लायक करतात जाल्यार एवरी टाइम आम्ही सगळे लोक मेळून आयकून रिलीश करतात. कसले कृष्णान दोळे इतले होड जाल्ले यशोदा मया म्हापशेन आयले ते बेसले आम्ही युग आज न्ही कितकी युगाचे नसनी ऍटलिस्ट 5000 वर्ष युगाचे नसनी हेच ऐकून हाचे पहिली न्हू आसा जाल्यार असनी हे भागवतम हे भगवद्गीता 5000 वर्ष मागशींचे मात्र नाही कंपाईल केलेले व्यास देवन 5000 वर्ष मागशीन जाल्यार असनी हे कितकी वर्षाचे आसा कितकी वर्षाचे नसनी हे एवर फ्रेश आम्ही हिस्ट्री जो इतिहास म्हणत आमगे भगवंता बगे आम्ही ऐकतच आसात आणि हे एवर एंडिंग. ओके सो आम्ही हे सगळे श्लोक आम्ही समराइज करचे म्हणारच न्ही. कृष्णा सुप्रीमसी 12 to 13 श्लोकान कृष्णात सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड म्हण हे अथॉरिटीज कोण अथॉरिटीज आशिल्ले असिता देवला नारद मुनी व्यास मुनी आणि अर्जुन हिमसेल्फ तो वरी सांगता की तोच कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड तागे पर्सनल एक्सपिरियन्स इंटेलिजन्स आणि ती सांगता आणि कृष्णा तो अर्जुन सांगता कृष्णा की तुका कोण अर्थ कंगेच्यो जाणार ना देवता अर्थ कंगेच्यो जाता ना दानव अर्थ कंगेच्यो जाता कसल्याक म्हळ्यारच न्ही तुका ओनली तू मात्र अर्थ कंगेच्यो जाता. सिन्स तू अर्थ कंगेच्यो जाता न्ही तू सांग कृष्णा म्हाका तुगे बगे म्हाका मस्त आयकोचें आसा. आणि हे कसल्याक सांगतास तो कृष्णा आमगेले असलेलो कॉमन लोका चेर दये करून तो कृष्णाक रिक्वेस्ट करत आसा आणि हे करून तो हे वरी सांगता की तुगे बगे कितले आयकल्या कृष्णा म्हाका सॅटिस्फॅक्शन मेळना तू पदे पदे सांग कृष्णा म्हाका तुगे बगे म्हण रिक्वेस्ट करता. हे सांगून हांव हे आजचे क्लास अंत करता. तुम्ही सगळे मागीर निमते हांव कस तरी रॉंग सांगले म्हाका प्लीज म्हाका
माफ करात. आणि मग हे जय श्रीला प्रभुपाद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. थँक्यू फॉर म्हाका हे सेवा दिलेले धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भारी चंद करून श्लोकाचे अर्थ विस्तार जाऊन सांगली तुम्ही. मस्त पुरा एक्झाम्पल देऊन चंद करून अर्थ दवतशी सांगलाय. धन्यवाद माताजी, मस्त मस्त धन्यवाद. ಅದ್ ಕೊಣಕ್ಕೆ ಕಸನೆ ನಿಮ್ಗೂ ಚಾಸ್ಲಿ ನಿಮ್ಗೂ ಆಯ್ತು ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ಕೋರ್ನು ನಿಮ್ಗೂ ಯಾಚಿ ಸಕಡಂಗ್ ಚಂದ ಅರ್ಥ ಜಲ್ಲೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ತ ಕಸನೆ ಡೌಟ್ ಅಸಸ್ನ ದಲಿರಿ ಕೊಣಕ್ಕೆ ಸಂಕ ಕಸನೆ ನಿಮ್ಗೂ ಕದಲಿ ಸಂಕದಲಿ ಪ್ಲೀಸ್ ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ಕೋರ್ನು ನಿಮ್ಗೆ ಯಾಚಿ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. भारी लाईक करून सांगले तुम्ही पुरा. तुम्ही एक सांगले की ह्या भगवद्गीता तुम्ही इस्कॉनना पुरा जण सांगतात त्याका जे प्रभुपाद श्रीला प्रभुपाद जी सांगतात त्याचीच मिनिंग तशीच सांगू का म्हणून. पण पुरा गीतात सारांश तेच असं ते विंगड विंगड कशी जातात पुराकडे न माताजी. हांव अकस्मात म्हाका आमगे कॉन्शियसनेसार डिपेंड करता. अकस्मात हांव एक बुक वाचता आणि तुम्ही एक बुक वाचतात. तुम्ही आम्ही दोघ लोक एका बुक वाचले वचत आमगे अर्थकंगेचे हे विंगड जाता, कसले रीती विंगड जाता. हांव एक्सप्लेन करचे विंगड जाता, मी एक्सप्लेन करचे विंगड जाता. सिन्स प्रभुपाद असणे टीक ऑर्गनायझर इन्स्टिट्यूशनल म्हणजे तांगे अकस्मात आम्ही इस्कॉन आम्ही हे मॉडर्न वर्ड जाले माताजी जाल्यार प्रभुपादान फॉलो करचे गौड वैष्णव संप्रदाय. सो हे गौड वैष्णव संप्रदायासनी त्याच्या निमती ते ताचे आम्ही अर्थ घेऊ की हे आमगेले प्रभुपाद आपणाला सांगणार. एक पण तसे झाले की कोण की न प्रभुपादाक सांगतो की तुम्ही सांगचे आणि माधवाचार्यान सांगचे एकच असा म्हणून. तेन्ना प्रभुपाद सांगता हा एक्झॅक्टली हांव तेच सांगचे. अकस्मात हांव माधवाचार्यान सांगलेले हांव सांगता असल्यार हांव करेक्ट सांगता. हांव मागीर गुरुले मगेले परंपराक सांगचे हांव सांगता आसा म्हणून. सो आतांच्या माताजी आम्ही हांव एक्झाम्पल दिलें ना की विंगड खंयचे म्हाका संप्रदाय बगे सांग जाला. हांव संप्रदाय सांगची मॉडर्न आतांची नवीन युथ म्हणजे जाणा मतलब मिड 40s 30s असले लोक असणे बुक बरयतात माताजी. माय गीता जो खंयच तरी विंगड विंगड गीता बरयतात. तुम्ही तांगेल बुक्स वाचल्यार तातूंत भक्ती उरना. ताका जाता तांगेल मातेंत भक्ती उरना. तांगेल असणे बरे एक मनी माइंडेड हे उरता आणि मस्त मस्त सगळे युथ आसा आजच्या जगताचे ते बुक्स फॉलो करतात. संप्रदाय फॉलो करनासतना ते बुक्स फॉलो मागीर ते रिजनिंग अशी. होप आय हॅव. ओके माताजी, धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू माताजी. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. आम्ही बघतीन तू मुखार सुख जलारी तुम्ही सांगला वारी ABCD ते फॉलो कर का म्हणून एसोसिएशन बुक रिडिंग चॅन्टिंग आणि डायट अशी. आणि आम्ही युजली पुढे तकून रेग्युलर एक श्लोक रिसाइट करचे आमकां सांत कोण अभ्यास असतो न्हू. लाईक आता भगवद्गीते रिसाइट करताची जेव्हा विष्णू सहस्रनाम अशें कसं देवाले आम्ही सांत कोण रिसाइट करताच जाल्यार करेक्ट ताजे मिनींग आमकां गुतना जाल्यार आमी सांत पुढे तकून रिसाइट करताची ते कंटिन्यू करता. ताजे निमित्त कसं नाही लाभ या की मीनिंग गुतना तिला मी रिसाइट केलेले निमित्त त्याची चूक की ना माताजी कसं चूक ना. दवाल नामस्करण नामांत असणे ते प्युअर असं. तुम्ही कसले कदा सगळ्याक हे होतं जाल्यार तुम्ही तुमगेले प्रयत्न घालता की कोणचे तरी आचार्याक जावं गुरू पसून संपर्क करून म्हाका हेजेचे मिनींग म्हाका अर्थ करून सांगात. ताजे निमती तुमकां ते नेक्स्ट टाइम तुम्ही ते वाचतना तुमकां आनी प्रीत येता भगवंताचे. सो तुम्ही करचे सोडून दिवं नाकात माताजी. तुम्ही करचे बेस्ट आसा. तुमगे लाईक तुम्ही कसले करता आयला पळय बरे आसा. तुम्ही थोडे एफर्ट्स घाल. कोणा तरी कोणी फॉलो करला कोणी हे संप्रदाय म्हणना आमी कसं जाता भगवंताले सेवे करता करता
जीवन काढला तसले आचार्य लगे वचून असते तुम्ही विचारात त्याचे मिनिंग ते लोक बरे कन सांगतात तुम नेक्स्ट टाइम तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सांगतानाच नाही तुम आणि त्याचे बघे अर्थ अरे कृष्णाक अशी म्हणला कृष्णा बघे अशी म्हणला कृष्णाला नाव अशी असा हे कसल्याक नावाचे अर्थ असं ते सगळे तुमका अर्थ अँड यू विल रिलिश मूव. वय धन्यवाद माताजी. वय आता विष्णू सहस्रनाम एक वर्डाच इतले लायक मिनिंग असं त्यामुळे लायक हांव प्रयत्न करता अर्थ करून घेवचा उडगासवर ना जाल्यार इतले त्या एक इतले सान वर्ड समेत इतले मिनिंग असतात तुला तशी देख पडतं माताची. आणि भगवद्गीते आता आम्ही क्लास अटेंड करून आता रेग्युलर सुबोधिनी प्रति श्लोकाचे अर्थ सदांच अर्थ करून घेता असाची वय प्रयत्न करता असाची. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. आणि कसं नाही क्वेश्चन ना